संवसारान पातकी आमी तर आशेतात भोगूंक सूख. सोंसुनो जो कोणाच्यान मातशे पोटाक या लागल्या भूक. जो मनीस बुलता ह्या संवसाराक पाट कोत्ता स्वर्गाक आदात्ता ओडली चूक. कित्याक उपात्ता संवसार चिंतल्यार आंकवार मोरयेचें दूख. पुताक तिज्या मारीत वेलो दोंगरा त्या जुदेवानी. ताच्या फाटल्यान आपूण भोंवली रडोन दुखांनी. कितें भोगलें ना जायत पडून पुताक तोपल्या त्या बाल्यांनी. सांगात असलें दूख संवसारान सोंसलां खंयच्या मायांनी. तारारारान तन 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 तारारारान तन तन तारारारान तन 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 तारारारान. कसली चूक नासतना जेजूक केलो गुन्यांवकारी. फासी दिली फोर्साचेर मारून केलो रोगतांच्यो जोरी. सांगात कोण आवय सोंसीत दोळ्या मुखार आपल्या पुताक अशें करीत तोरी. पूण हें सगलें दूख सोंसलें एकलीच आंकवार मोरी. जेजूच्या खांदार खुरीस दिवन तोपीत वलो ओडून बाले. उदक पासून पिवंक दिवंक ना कसले वळवळे. जेजूची आंगोसरां पिजोवन जुदेवानी बोगणार केले. असले मनीस आजून संवसारान आसात दोनया ओगोट्यांचे दोळे. तारारारान तन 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 तारारारान तन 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 तारारारान तन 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 तारारारान. कित्याक लागोन मायेन सोंसलें आनी गळयलीं दुकां. कित्याक जेजू खुर्सार मेलो सांगची गरज ना तुमकां. मनीस विसरलो देवाक बोलोन संवसाराक चोड जाली मनशांची पातकां. देखून जेजू खुर्सार मेलो साल्वार करूंक आमकां. त्या पासून आयकात कायदो सगले आमच्या क्रिस्तांवांचो. संवसारान आसत सोर मोग करूंक इग्रोज मातयेचो. निजामी क्रिस्तांव जावन चलो ह्या रस्तो भावाडटाचो. आमी हें दूख घेया सायबीण मांयच्या दुखेचो. आमी हो वांटो घेया सायबीण मांयच्या ह्या दुखेचो.